चलो, अज्ज तुसेंगी भठोरू बनाना सखाने आं कि डोगरी च भठोरू कि'यां बनाए जंदे न। सारें शा पैह्लें जेह्ड़े एह् तुसेंगी आटे दे पेड़े करदे होई माता होर लब्भा दियां न, एह् जेह्ड़ा आटा गुन्ने दा ऐ, एह् आटा बी बड़े स्पैशल तरीके कन्नै गुन्नना पौंदा ऐ। भठोरुएं बास्तै आटा त्यार करने ताईं कोई 2-3 घैंटे लग्गी गै जंदे न। आटा गुन्नियै ते आटे गी खट्टियै छोड़ना पौंदा, फिर आटा त्यार होंदा ऐ। ओह्दे बाद च इ'यां एह् पेड़े बनाए जंदे, इ'यां एह् चंडे जंदे न। एह् जेह्ड़े माता होर इ'यां रुट्टी जन पका दियां न, जि'यां फुल्का चंडदे न, इ'यां भठोरू चंडी चंडियै बनाए जंदे न। दिक्खो किन्ने शैल। चंडने दे बाद च एह् कंबल रक्खे दा ऐ, कंबल उप्पर एह् भठोरू चंडियै कच्चे गै रक्खना पौंदे न। रक्खियै ते फिर इ'नेंगी केह् करना पौंदा कि अग्गें तुसेंगी लब्भी जाना, इ'नेंगी कंबलै पर रक्खियै ते खट्टना पौंदा थोह्ड़ी देर, इ'यां चंडी चंडी रखदे जाने। एह् दिक्खो, कंबला पर रखदे जाने ते एह्दे बाद च जेल्लै सारे चंडी ओड़ने, सारे निक्के निक्के भठोरू जन एह् चंडी चंडियै बनी जंदे जेल्लै, फ्ही इ'नेंगी कंबलै च खट्टना पौंदा ऐ। दिक्खो किन्ने सोह्ने चंडोआ दे न, इ'यां चंडदे जाने भठोरू। हून अग्गें तुसें दस्सना खट्टने दे बाद च एह् बनांदे कि'यां न। एह् मम्मा, बेक मारा। ओह्दे बाद च एह् कंबला चू जेह्ड़े एह् चंडे दे भठोरू न, एह् इक परात बिच पाए दे न ते दूई च तुसें लब्भा दे कि पक्के दे न एह्। ते इ'यां करियै पकाए जंदे न तेला च। किन्ने सोह्ने तरा दे न। एह् भठोरू इ'यां पकाए जंदे न डोगरे, डुग्गर प्रदेश च चु'ल्ली दी अग्गा च। किन्ने सोह्ने भठोरू पक्का दे न। एह् जेह्ड़े चार तुसें निक्के निक्के भठोरू लब्भा दे, एह् लोह्ड़ी आह्ले दिनै दी गल्ल ऐ कि एह् चार निक्के निक्के भठोरू जेल्लै लोह्ड़ी बालदे न ते उसलै चौनें पासै इस अंगीठी च एह् भठोरू टकाए जंदे न। एह् आई गे साढ़े जी चंडे दे भठोरू ते कन्नै गै एह् लाल सुर्ख पक्के दे भठोरू साढ़े। अग्गें तुसें दस्सने आं किन्ने सोह्ने भठोरू तलोआ दे न। आहा हा। परात बिच ते भठोरू बधी गै जा दे न, बधदे गै जा दे न। एह् अग्गें दिखदे जाओ, किन्ने सोह्ने लाल सुर्ख पक्के दे भठोरू, किन्ने सोह्ने तरा दे न, किन्ने सोह्ने तलोआ दे न। आहा हा, नज़ारा गै आई जंदा ऐ। में तुसेंगी सनां कि डोगरे भठोरू, कदें तुस डुग्गर प्रदेश दे भठोरू खागे ओ ना, जिंदगी भर भुल्लन निं लगे, इन्ने सोआद भठोरू बनदे न। एह् जेह्ड़े चार टिकड़ियां जेह्ड़ियां में तुसें पिच्छें दस्सियां, लोह्ड़ी दी अंगीठी उप्पर रक्खी दियां हे। एह् लोह्ड़ी दी अंगीठी रक्खने बास्तै निक्के गोल गोल जेह्ड़े भठोरू एह् पकाए दे न। चु'ल्ली दी अग्गी दे उप्पर बनी दी रुट्टी, एह्दे सोआद कोला बद्ध सोआद किसे होर रुट्टी च निं होंदा। इक चु'ल्ली दी अग्गै पर पक्की दी, इक